निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशन हांचो जोड पालवान आम्ही एक मेडिकल कॅम्प दवरिल्लो आसा. संत निरंकारी समाज हाचे संयोजक उमेश भाई देसाय हांच्या मार्गदर्शनान हो आज कॅम्प जाता आणि हाका वेगळ्या वेगळ्या दोतोरांची हांगा हे आयिल्ली आसा. स्पेशली कार्डिओलॉजिस्ट आज होमीसून आयिल्ले आसा. वेगळ्या वेगळ्या स्ट्रिमांतले दोतोर हांगा आयिल्ले आसा आणि एक बरो मेडिकल कॅम्प तांणी आज आमकां हाच्या मार्फत दिला. हांव मुद्दम मजा करता देव बरें करूं उमेश भाईचे जे आज येते मोठे काम आसता म्हणजे देवाचेच काम म्हणप म्हणजे संत निरंकारी समाज आणि चॅरिटेबल फाउंडेशन जे काम करतात आणि जाचो उल्लेख आज आम्ही करतात ताका इंटरनॅशनली एक्लमेशन आसा. म्हणजे तांकां इंटरनॅशनली एक्लेम केल्ले आसा की एक बरे समाज सेवेचे काम करता. सगळ्यांत चड ब्लड डोनेशन कॅम्प करपाक आणि ब्लड डोनेट करपाचे गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्स बी तांच्याच नांवार आसा. म्हणजे येते मोठे काम करपी नाल्यार बाकीचे सगळे कॅम्प म्हणजे आम्ही आज कितल्या तेंपान म्हणजे वर्सांतून आम्ही 5 कॅम्प घेतात म्हणजे मेडिकल कॅम्प. संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशन हे विकली कॅम्प्स घेतात आणि पुराय सेवा लोकांपर्यंत पावयतात. लोकांची सेवा भाव तांचे कडल्यान आमकां खूबशे शिकपाक मेळटा. आज आमकां खूब हांगा सेवक आणि सेविका तांच्यो ज्यो हांगा काम करतात त्यो दिसून आयल्यो आणि खंय तरी ज्या काळान आम्ही आपले बायल आपले भुरगीं ह्या समाजात अशा प्रकारच्या समाजात आम्ही रावतात त्याच समाजात म्हणजे असले सेवक जे आपले घर सोडून हांगा येतात सेवा दितात. लोक बरे जावचे लोक बरे आरोग्यान बरे उरचे हाची प्रार्थना करतात. अशे म्हाका दिसता सेवाभावी लोक म्हणजे गुरुमाता आणि परमपूज्य संत हरदेवजी तांचेच शिष्य आसूंक शकतात. आणि इतले बरे काम आज तांचे देशभरात चालू आसा. तांचे एक आमकां एक मेडिकल कॅम्प तांचे कडल्यान लाभलो आणि हो निशुल्क आसा म्हणजे कोणाकूच हांगा कसलीच पयशे दिवपाची हे ना. सो हांव म्हणत आज आपल्यान देव बरें करता सगळ्या दोतोरांचे आणि ह्या चॅरिटेबल फाउंडेशनाचे हांव आभारी आसा की तांणी हो कॅम्प हांगा ऑर्गनायज केले. अशेच तुमचे बी अशेच कॅम्प जावचे आनी तुमचे जे सेवा भाव आसा सगळ्या कडेन असोच जावचो आनी लोकांक बरें जावचें इतलेंच हांव मागणी. ईश्वराक सुदारून सगळ्या प्रार्थना करता. आज आमचे निरंकारी मिशन ही वर्ल्ड मिशन आसा सगळ्या देशाक वर्ल्डाक. आज निरंकारी मिशन ब्लड डोनेशन कॅम्प मेडिकल कॅम्प हमेशा घेतात. ज्याप्रमाणे विश्व मानवताक मानवाचे खून दिन आम्ही तांकां एक रक्तापासून 30 जाणां जिवंत करतात. अशा प्रकारचे निरंकारी मिशन पुरे विश्वाक भारताच्या भायर सुद्धा हे आमचे संत आसात आणि ते संत अशा प्रकारे गुरुच्या आज्ञेन गुरुच्या आशीर्वादान हे सगळे करतात. आधी आम्ही गुरुच्या आशीर्वादान मेडिकल कॅम्प केलो आणि आमकां मुख्य अतिथी म्हणून तांची सहकार हे आमचे वास्कोचे एमिली आमकां प्राप्त झाले. आज प्रभू कडे ईश्वरा कडेनच मागतात सगळ्या संतांक बरे आयुष्य दिवचे. त्याच प्रमाणे निरंकारी मिशन गुरारी रोड हेड ऑफिस आमचे 110 कोटीचे हॉस्पिटल ओपन केला. तेतून रस्त्यान ट्रॅफिक जाम जाता म्हणून कधी कधी हेलिकॉप्टर वयर विमान देंवतले आणि ताचे हॉस्पिटलापर्यंत भितर पेशंट येतले अशें मोठे सहाय सद्गुरू बाबाजी असताना स्वप्न आसले ते स्वप्न आता पुरे जाल्ले आसा. पण हर मनुष्याचे स्वप्न आम्ही एक ना एक मनुष्याक महापुरुष ईश्वरी ज्ञान दिलं आमकां. त्या संवसाराक जो निराकार जो ईश्वर जे अनेक मोठी पिढीन आम्ही ताका पर्यंत पावपाचो प्रयत्न करता तो निराकार आमच्या समोर आसून आमकां दिसता तो दाखोवपाचें काम सिद्ध निरंकारी मिशन करता. सगळ्यांचे देव बरें करता. आमचे वैद्यन डॉक्टर इल्ल्याचा डॉक्टर पुरुषोत्तमजी हे सुद्धा काही वर्सां या सेवेत निरंकारी मिशनाक दिल्ली मुंबई बरे बरे कॅम्प जातात. समागमाच्या टायमार त्या टायमार सुद्धा 15 दिवस आपले घराचे सगळे दवाखाना बंद करून तिथपर्यंत जाऊन सेवा करतात. असे महान कर्मयोगी आमच्या निरंकारी मिशनात महापुरुष असतात. श्रद्धा देव बरें करता आणि शब्दात विराम देतात.